अच्छा भैया, हम टुनटुन बिहारी सब भोजपुरिया के बार बार हाथ जोड़ के प्रणाम बा। हम एगो चौथ के लदारी गईले बनी, हमरा आशा ना पूर्ण विश्वास बा रवा लोग को सब पसंद आई। एगो पत्नी चौथ के महीना में अपना पति से का कहतरी सुनी। सैया करी के सिंगार चैते में काटता रे गेहूं। सैया करी के सिंगार चैते में काटता रे गेहूं। सैया करी के सिंगार चैते में काटता रे गेहूं। राजा कोई के सिंगार चैते में काटता रे गेहूं। कि सैया करी के सिंगार सैया करी के सिंगार सैया करी के सिंगार चैते में काटता रे गेहूं। सैया करी के सिंगार चैते में काटता रे गेहूं। पहरा जिला के होबे नम्हर नम्हर हसुआ। पवना जिला के होबे नम्हर नम्हर हसुआ। पहरा जिला के होबे नम्हर नम्हर हसुआ। सैया करी के सिंगार सैया करी के सिंगार सैया करी के सिंगार चैते में काटता रे गेहूं। राजा करी के सिंगार चैते में काटता रे गेहूं। आरा के माल की पुरान है राजा। परोसल बा थाली में आके राजा खा जा। आरा के माल की पुरान है राजा। परोसल बा थाली में आके राजा खा जा। या के लूटा लहर या के लूटा आके लूटा लहर या के लूटा लहर चैते में काटता रे गेहूं। राजा करी के सिंगार